हेलो, राधे राधे। आप सब कैसे हो? आशा करते हैं आप सब ठीक होंगे। हम भी ठीक है। देखिए, हमारे व्लॉग में आपका स्वागत है। तो भाई, संझा पहर का टाइम हो गया, सानी का टाइम हो गया, 4 बज गए। और मेरी तबीयत ठीक नहीं है, बस मुझे थकावट की वजह से मुझे बुखार से का असर हो रहा। अब भाई, पीयू सो रही है, तन्वी पढ़ रही है। स्कूल में तो आई थी 1:30 बजे, 1:30 बजे का टाइम है। तो बस ये मैं सानी उन्नी कर कांगी। अब सानी कर कांगी और डांगरों को बांध दूंगी। 4 बज गए। और हाँ, 4 बज गए अब जा। नहीं, 3 बजे कर दे, लेकिन धूप रह घोर पे, इसलिए 4 बजे करना पड़ा। और भाई, 4 बजने में 10 मिनट रह रही है अभी। जब सानी करवाऊंगी, मैं कहा चल व्लॉग स्टार्ट कर लूँ। तो भूस तो हमने घाल कर रखा था उसमें कट्टू में, पहले नहाने ते पहले भूस घाल कर कर दिया था कट्टू में। अब भाई, खल बे दी थी हमने, खोर में रख दी थी खल। तो रोज का काम है भाई, खोर में रखना, उसमें बेना खोर में, मतलब खोर में ही रख के बे दे। तो मेरा भी गला सा हुआ पड़ा भाई, सूती ओढ़नी ओढ़ ली इसकी, भाई सूट के साथ ये ओढ़नी सिर पर तो रपटा है, इसलिए हमने सिर पर वैसी नहीं ओढ़ी। अब भाई सूती ओढ़नी ओढ़ ली, अरे सिर पर तो रपटने की नहीं, इसलिए ओढ़ी ओढ़नी। अब भाई पीयू भी परेशान करे भाई, अब सारा दिन हो जा काम करते करते, फिर इतने पीयू उठ ले। और कुछ इसके दांत निकल रहे हैं ना, दांत की वजह से ऐसे मतलब ज़्यादा दस्त लग रहे इसके। में बुखार का पूरा वो हो रहा, थकावट हो रही ज़्यादा। अब ये सूट मेरा पहला आया, ये फंस रहा मेरा सूट, ढीला भी कर लिया। और देखूँगी और गुंजाइश होगी इसमें ढीला करने की, तो मैं ऐसा और भी कोशिश करूँ ढीला करने की। भाई ढीला हो जाए। तो भाई मेरी जाड़ भी चीस रही, जाड़ तो ऐसे ही ऊपर की जाड़ है सूज रही है, बोले नहीं जाता ढंग में, पर जाड़ भी मेरी चीस लग रही। फिर भी मैं कहा चलो व्लॉग स्टार्ट कर लूँ भाई, चल। तो भाई सूट का, मतलब सूट का टाइम नहीं मिला मुझे सीमने का, सिलाई करनी थी। सिलवार तो ये छट रहा है, ये रहा, सिलवार तो ये रहा, देख ऐसे ही पड़े संदूक पे, मैंने ये करे भी नहीं ठीक। अब ये सूट भी ये छाट रख्या, ये छाट रख्या। अब इन्हें सिल लूँ, देखो भी सानी कर कर टाइम मिलेगा। और बुखार से कहा था, इसलिए बार बार मुझे झुभाई आ रही। मेरी आँख बताए चुका बुखार सा होगा मुझे। तो भाई सानी उन्नी कर लूँ पहले, फिर चाय बनाऊँगी एक कप, और चाय दवाई लेंगी, जो जाकर मुझे आराम होगा। और तन्वी, और भाई पीयू इधर सो रही है। तो भाई हमने सानी उन्नी कर ली और पीयू उठ गई, सो गई थी पीयू, ये भी उठ गई पीयू के, इसके कपड़े उपड़े बदल दिए पीयू के। और भाई उठ गई, इसका दूध कर ली, बोतल उबाल रखी उस पर गैस पे। अब भाई पीयू दूध पीवेगी, मच्छरदानी खींच रही है अपनी, हाँ मच्छरदानी खींच रहा भाई अपनी। भाई दांत निकल ले इसका, सूख गई भाई पीयू हमारी, देखिए सूख गया भाई। बटन खुल गया बोला भाई, यू भी बटन खुल गया भाई, यू भी बटन खुल गया पीयू का। तो भाई सानी उन्नी कर दी, दूध का टाइम हो गया, 5 बज गए भाई, दूध निकाल लेंगे। हाँ भाई पहले पीयू की बोतल ये उबाल दी, पीयू की बोतल उबाल दी पानी में। मैं मांज भी लूँ, कभी उबाल दूँ, कभी मांज लूँ मैं पानी। भाई दूध भी हो गया, ये भी इसमें घाल लूँ, पीयू को दे दूँ, फिर दूध निकाल लूँगी। फिर दूध दाध पिया के फिर दूध निकाल लूँगी। दूध का टाइम हो गया भाई, पानी उनी भी पहले पानी भी पिया दिया था। भाई मैं रोज़ कह दूँ सूट सिल लूँ, लेकिन मुझे टाइम नहीं मिलता सूट सिलने का, तो भाई सूट नहीं सिलती। जब टाइम मिलेगा जब मैं सूट सिल लूँगी, मुझे टाइम नहीं। मेरा छठा भी धरे सूट आपको दिखाए थे, अब इन पर प्रेस होनी, पता नहीं क्या हो गया था कैमरे में, इन पर प्रेस होनी, इन पर सर पर प्रेस होनी, प्रेस करनी इन पर। भाई पता नहीं कैमरे में क्या हो गया था, मैं सन्नी करते टाइम व्लॉग बनाने लगी तो भाई कैमरा मेरा चला नहीं, पता नहीं क्या गड़बड़ सी हो गई थी। भाई चलाया, ये बस पीयू को दूध दाध दे दूँ और दूध निकाल लूँ। अब तन्वी चली गई ट्यूशन में, एक दीदी के द्वारा ट्यूशन पढ़ी आवे और ट्यूशन में चली गई। अब वह 2 घंटे में आवेगी और इतने में दूध निकाल लूँ, पता नहीं रहेगी ना रहेगी, दूध पीगा हूँ थोड़ी देर, या खेल लेगी छिप के, या खेल लेगी। तो भाई म्हारी बोतल उबल गई, बातू बातू में उबल गई। ठंडी, इसे निकाल दूँ, ठंडी हो जाएगी ये। आ ली। अरे, अरे, अरे। देखिए, कौन है इसमें? अच्छा, ये देखो, आँख खींच ली मच्छरदानी, देखो, आँख खींच ली। हैं? क्या करे इसका? क्या करे इस मच्छरदानी का? हैं? बता, कौन है इसमें? बताइए, पीयू। देखिए, कौन है इसमें? ए पीयू। इसे भी मुंह में देवे, सब अड़ंगा मुंह में देवे, मुंह में देवे इसे भी। या खटिया से नीचे चूमन को तैयार है, हट जा। तो भाई दूध हमने निकाल लिया, इसने थोड़ा सा दूध दिया, भैंस का हो रहा बुखार। इसको तो दूध दे दे, सुबह के टाइम इंजेक्शन लेवे, शाम को दूध वैसे ही दे दे। भाई इसका हो रहा बुखार। एक पे ऊपर भी सारा ऐसे ही हो गया बारिश में। बस पीयू यहाँ बैठी, सामी मैं दूध काढूँ, पीयू बैठी यहाँ सी। पीयू, गुड्डा नहीं मिला? ले ले, ले गुड्डा ले ले, ले ले। तो भाई हमने दूध निकाल लिया, चौंध आ रही पीछे की। तो भाई हमने दूध निकाल लिया और हमारी भैंस का हो रहा बुखार। थोड़ा सा ही दूध दिया, 1.5 किलो दिया गाय भैंस ने दूध। अब गाय का निकाल लिया। अब सुबह उसकी बुखार की गोली दी थी तीन। एक डॉक्टर आओगा, डॉक्टर को दिखाऊंगे, डॉक्टर क्या बताओगा, इंजेक्शन लगा के जाएगा इसके। भाई दिखाना पड़ेगा, मगर उसका काम नहीं चला। हम सोच रहे थे कि भाई पैरासीटामोल की गोली तो आराम लग जाएगा, पर उसका आराम नहीं लगा। तो भाई दिखाऊंगा उसे, के बात है, के नहीं है। तो ऐसे ही कटिया हुआ था पहले, मुझे लगा ये धूप में रह जा, थोड़ी बहुत धूप में रह जा और भाई इन्हें नुआ दे, तो इसलिए होया इसके, मुझे लग रहा है ऐसे ही। और भाई कटिया का भी पहले ऐसा ही हुआ था, कटिया का भी नुई बुखार हुआ था, पता ही नहीं चला था, ऐसे ही इसका हो रहा। तो भाई देखते हैं, सांझ को आओगा डॉक्टर, तो हमारे व्लॉग का करते हैं एंड। तो भाई हमारे चैनल को लाइक, कमेंट, शेयर ज़रूर करें। तो मिलते हैं अगले व्लॉग में। राधे राधे। तो मिलते हैं अगले व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।